कहीं सुतालिए आमा बेटा राउर पी के रोज करेले डरामा। अरे किने किया मार देंगे, मार के पुट्ठा फाड़ देंगे। देखा हमरे घर को प्राक करके रख दिया। ढेर पीले बड़ा निप्सा में बड़ा ढेर निप्सा में हम निप्सा में बने तो टिप्सा कर पीले खोले बड़ा तो जाके सूत ढेर बर्बाद जब ना करे के बा हम ना सूते ना सूते। देख ल पी के होतर भैया आजकल कोनो ना महुआ ब्रांड चलता, महुआ ब्रांड का। हाँ कुछ मिले ना मिले वो एक पैक मार लेके ओकर बाद देख ल एकर मन का होता है। पीले बड़ा तो जाके सूतन होने का भक भक कर ढेर बोलबू। एकर औरतिया कहता कैसे भैया कि हम रोके लगही हर की हम रोके लगही सुतालिए आमा। कहता कि राउर बेटा जब पी लेते रहे तो अपना माइयों के नहीं खींची ना थो ई माई हो कि मेहरारू हो निप्सा में अपना कन्या के प्रणाम कर लेते रहे जाके कहता प्रणाम बोल लगते रहे। अरे ये कन्या निप्सा में निप्सा में बड़ो हां निप्सा में बानी देखो खइले पीले पर जाके सुता ढेर परेशान जिन कर के होके। हाँ आराम से रहे द खाए पे सुते द हता हम रोके लगही सुतालिए आमा। ए बाबू हमर तने गमछिया त केना हो हमर गमछी होई जहां दैसन तहां बाबू एगो गमछी द है तोले। ए बाबू फेंक तोले फेंक दा बाबू दा गमछी दा। हां बड़ी सुंदर है। हाँ बड़ी सुंदर बदबू मार रहा है, कुछ गलत नहीं ना किए हैं। देखिए औरतिया बड़ी प्रयोग में भी कहत आमा जी से भैया ए बाबू हम रोके लगही हर सुतालिए आमा। ए आमा कि हम रोके लगही सुतालिए आमा। सुत जा कोरा हम निशा के जिसे खड़ा करबू तो मार के पुट्ठा फाड़ देंगे। तो पुट्ठा फाड़ हम फाड़ देंगे पुट्ठा पुट्ठा फाड़ हम फाड़ेंगे पुट्ठा। हम अपन पिए लिया अपन पे लगे तारा मालूम बा कि बिहार में दारू बंद बा। अरे बिहार में न दारू बंद बा, बंगाल में धुरन बा। माने ई कहा ना कि बिहार में दारू न बंद बा, महुआ थोड़ी बंद बा का हो। अरे घुसपैठी से मिलता कि हम रोके लगही सुतालिए आमा। हा बेटा राउर पी के रोज करल हम रोके लगही सुतालिए आमा। बेटा राउर पी के रोज करेले ए आमा जी जब राउर बेटा पी लेते त अपना माइयों के नहीं खींचिन और कहा था कि सब पी जाए बेच के। ए अम्मा जी समझाई राउर बेटा के निप्सा में बा निप्सा में एम्पायर ब्लू पी के आई बा प्रोग्राम करे खातिर। अरे बाबू बाबू का करबू जब हमरा बॉन्स में ऐसे ने जन्म भइल कुपातर तो हम का करी। ए रंजीत हो एम्पायर ब्लू पी के आई बा सब मिजाज बनावे खातिर। कहता कैसे कैसे पियला त इज्जत नहीं करेला लुगाई के नशा में होखेला गारी देला माई के। हे का कही एकर खेला पियला के बाद का नहीं करत बुझबे नहीं करत कि शरीर बा ई शरीर बा। कैसे भैया पियला त इज्जत नहीं करेला लुगाई के नशा में होखेला गारी देला माई के। आज मारेंगे मार के पुट्ठा फाड़ देंगे। तुम्हारा बात तहरा माइटी के बाद हो देखा देखा एकरा के तंग मत कर जन रहे दा पहले पीले पर सुता आराम से। हम ना सुते हम नाश्ता में बानी तो नाश्ता में मर खातिर दौड़त लेके बसवा के खामा। देखा परेशान ना करे के प्रोग्राम करे काइल बने कहते हैं से मर खातिर दौड़त लेके बसवा के खामा। बेटा और पी के रोज
गिरिए हे राजा कहियो माहुर खा के मर जाई पियल ना छोड़बा त कुछ कर जाई हे राजा कहियो माहुर खा के मर जाई पियल ना छोड़बा त कुछ कर जाई सावन के महीना पवन करे शोर जिया झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर जिया झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर बेटा और पी के रोज करे ले डरामा बेटा और पी के रोज करे ले डरामा और देखिए हेलो हाँ भैया हमार है कर उठवा दे देखिए और अतिया कहत हरी कि देखी जब महुआ मारत रहे तो आवे के कोनो टाइमे नहीं थे घर कब हूँ आ जात रहे कैसे ए का है मन मन ट्रैक चेंज करवावे का कहाँ था भैया आधी आधी रतिया के भाटी पर से आवेले पीटी के बारी हमारा के जगावेले पीटी के बारी हमारा के जगावेले पीटी के बारी हमारा के जगावेले कहाँ तक ए अम्माजी काहे बबुआ बाबू कहाँ तक पियला के बाद एकरा टाइम के कोनो पता नहीं खे अरे ढेर रात को देता रात नहीं थी कबो कबो तो 1 बजे 2 बजे ले आवत पी के परेशान करत ले हो अरे दादा रे दादा ए आधी आधी रतिया के फाटी पर से आवेले पीटी के बारी हमारा के जगावेले पीटी के बारी हमारा के जगावेले पीटी के बारी हमारा के जगावेले और कैसे बैंक में बहवला सजौना बैंक में रहे जामा अरे पी जाएंगे सब राजेंगे कमा के रख ले बरा पीजे बा अरे कापन पियनी अपन बाबू के कमाई पर रैसी कर तो अपन कमावत रह हम अपन पियनी तरह बाबू के पियनी पानी में बहवला सजौना बैंक में रहे जामा बेटा और पी के रोज रहला डरामा हमरो के लगही सुतारिए आमा बेटा और पी के रोज करे ले डरामा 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 बेटा और पी के रोज करे हाथ सुत दोनों जने एक भिरी हम जाते घरे तू जा घूम फिर के आवा।